एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संझां खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में विजय बजाज। राष्ट्रपति रामनाथ कोविंद होरें देहरादून दी भारती मिलिटरी अकैडमी दी पासिंग आउट परेड दा निरीक्षण करदे होई आखेआ जे इत्थुआं सिखलाई हासल Chief of Defence Staff General Bipin Rawat हुंदे जनेह् बहादुर सैनिकें दी बदौलत भारती झंडा सदा गै उच्चा लहरांदा रौह्ग। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे जनरल बिपिन रावत बन्ने पर ढांचागत विकास गी निग्गर बनाने ते भारती फौज गी आत्मनिर्भर बनाने पर कम्म करा करदे हे। केंद्र नै सब्भनें राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी हिदायतां जारी कीतियां न जे ओह् कोविड-19 दे मामलें च बाद्दे गी दिक्खदे होई हालात उप्पर नेड़मी तक्क रक्खन। ते देसै च कोविड दी रोकथाम लेई चलाए जा करदे टीकाकरण अभियान तैह्त अजें तोड़ी 1 अरब 31 करोड़ 99 लक्ख लोकें गी दवाई दित्ती गेई ऐ। राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी अजें तगर कोविड दवा दियां 140 करोड़ खुराकां दित्तियां जाई चुकी दियां न। खबरें दी तफसील कोला पैह्ले इक जरूरी अपील। भारत हून जिसलै कोविड-19 थमां बचाऽ लेई 150 करोड़ खुराकें दे टीके लाने दी दिशा च अगड़ा बधा करदा ऐ, तां कोरोना दे नमें रूप दी खबर बी चैंता पैदा करा करदी ऐ। एह्कड़ी स्थिति च अस अपने श्रोताएं गी अपील करने आं जे ओह् पूरी चाल्ली टीका लोआने दा कम्म करी लैन ते दूए लोकें दे टीकाकरण च मदाद बी करन। मेहरबानी करियै इनें त्र'ऊं सखल्ले उपाएं दी पालमा जारी रक्खो। मुंहै पर मास्क पाओ, आपूं च छिंडा बनाई रक्खने आस्तै 2 गज दी दूरी रक्खो ते हत्थ ते मुंहै गी साफ सुथरा रक्खने पर चेचा ध्यान देओ। कोविड बारै कोई सूचना जां मार्गदर्शन हासल करने लेई तुस राश्ट्री हैल्पलाइन नंबरें पर संपर्क करी सकदे ओ। एह् नंबर न 01123978046 ते दूआ नंबर ऐ 1075। खबरें दी तफसील कन्नै चंद्रकांत शर्मा। राष्ट्रपति रामनाथ कोविंद होरें अज्ज देहरादून दी भारती मिलिटरी अकैडमी दी पासिंग आउट परेड दा निरीक्षण कीता। इस मौके पर उनें Chief of Defence Staff General Bipin Rawat होरें गी चेता करदे होई आखेआ जे उंदे जनेह् बहादुर सैनिकें दी बदौलत भारती झंडा सदा गै उच्चा लहरांदा रौह्ग, जिनें इस्सै इदारे च सिखलाई हासल करने मगरा सदा गै एह्दे मान सम्मान गी बनाई रक्खेआ। उनें आखेआ जे भारती फौज सदा गै बिपिन रावत ते उंदे कन्नै शहीद होने आह्ले होरनें सैन्यकर्मियें गी चेता रक्खोग। आईएमए च अपनी सिखलाई पूरी करने आह्ले सभनें कैडरें गी मबारकबाद दिंदे होई राष्ट्रपति होरें उनेंगी आखेआ जे ओह् अपना जीवन देश दे निमित्त लाई देन। इस मौके पर राष्ट्रपति होरें इलाकाई ते कुल संसारी सतह पर मुल्खा गी दरपेश चुनौतियें दा बी जिक्र कीता। इस दौरान कैडेटें आसेआ केई चाल्ली दे कार्यक्रम बी पेश कीते गे। इस ब'रे देश 1971 आह्ली जंग च भारत दी जित्त दी 50मीं ब'रेगंढ बी मना करदा ऐ ते इस साल गी अपनी शहादत देने आह्ले दलेर जोआनें दे चेते च स्वर्णिम विजय वर्ष दे तौर उप्पर मनाया जा करदा ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज उत्तर प्रदेश दे बलरामपुर जिले च सरयू नैह्र दी राश्ट्री परियोजना दा उद्घाटन कीता। एह्दे कन्नै कोई 29 लक्ख करसानें गी फायदा होग। इस मौके पर अपने संबोधन दौरान Chief of Defence Staff General Bipin Rawat होरें गी चेता करदे होई प्रधानमंत्री होरें आखेआ जे उंदा जाना भारती फौज लेई इक बड्डा नुकसान ऐ। उनें आखेआ जे जनरल रावत बन्ने उप्पर ढांचागत विकास दे कन्नो-कन्नी भारती सशस्त्र बलें गी आत्मनिर्भर बनाने उप्पर कम्म करा करदे हे। प्रधानमंत्री होरें इस मौके उप्पर देओरिया जिले दे ग्रुप कैप्टन वरुण सिंह, जेह्ड़े हैलीकाप्टर हादसे च इक्कला जींदे बचे दे न, उनेंगी चेता कीता ते उंदे तौले नरोए होने दी बी कामना कीती। पोखरण रेंज थमां राकेट छोड़े जाने आह्ले सरिस्ते Pinaka ER Multi Barrel Rocket Launcher System दा कामयाबी कन्नै अज्ज तजर्बा करी लैता गेआ ऐ। बक्ख-बक्ख टैस्ट रेंज थमां इस सरिस्ते दे ब्हाई स्वरूप दे कन्नै गै मुल्खै च गै बनाए गेदे फ्यूजें दा बी तजर्बा कीता गेआ। इस भारतीय रक्षा अनुसंधान संगठन आसेआ थेहारें दे शोध ते विकास संस्थान पुणे दे कन्नै पुणे दी गै हाई एनर्जी शोध लैबार्टरी आसेआ रलियै तैयार कीता गेदा ऐ। पिनाका ER पिछले द्हाके भारतीय फौज गी सौंपे गेदे पिनाका दे पैह्ले आह्ले स्वरूप दा इक बेहतर बनाया गेदा रूप ऐ। भारत ने अज्ज मनुक्खी बिनाह उप्पर अफगानिस्तान गी दोआइयें दी मदद भेजी ऐ। एह् दोआइयां काबुल च विश्व सेह्त संगठन दे नुमाइंदे दे सपुर्द कीतियां जाङन ते मगरा एह् दोआई काबुल दे इंदिरा गांधी बच्चें दे अस्पताल च बंडियां जाङन। एह् राहत समग्री उस्सै ज्हाजै राहें भेजी गेई ऐ जेह्दे च अफगानिस्तान थमां फसे दे लोकें गी वापस आंदा गेआ हा। इस्सै डोआरी च श्री गुरु ग्रंथ साहिब ते हिंदू धर्म ग्रंथ बी भारत वापस आंदे गे हे। भारत पुज्जने आह्ले इनें लोकें च भारतीय नागरिकें समेत उत्थै फसे दे हिंदू ते सिख समुदाय दे अफगान नागरिक शामिल हे। अफगानिस्तान दे ऐतिहासिक गुरुद्वारे शा त्रै गुरु ग्रंथ साहिब ते रामायण, महाभारत ते गीता सने प्राचीन हिंदू धर्म ग्रंथ बी वापस आंदे गे। गुरु ग्रंथ साहिब जी गी महावीर नगर दे गुरु गुरुद्वारा अर्जुन देव जी दे अलावा हिंदू धार्मिक ग्रंथें गी फरीदाबाद दे असमाई मंदिर च रक्खेआ जाग। ऑपरेशन देवी शक्ति तैह्त अफगानिस्तान दी एयरलाइंस कैम एयर दा विशेष ज्हाज कल काबुल शा नमीं दिल्ली पुज्जी गेआ हा। विदेश मंत्रालय मताबक एह्दे च अफगान हिंदू सिख अल्पसंख्यकें दे समुदाय दे समेत भारतीय ते अफगान लोक वापस आंदे गे हे। इंदे च नौ बच्चें च त्रै गिल्लू बी शामल न, जिनेंगी वापस आंदा गेआ ऐ। अजें तक्कर अफगानिस्तान शा 565 थमां मते भारतीय नागरिकें गी वापस आंदा जाई चुके दा ऐ। साइंस ते टेक्नोलाजी विभाग दे केंद्रीय मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें अज्ज गोवा दी पणजी थाह्र भारतीय अंतर्राष्ट्रीय विज्ञान उत्सव दे सतमें संस्करण दा उद्घाटन कीता। इस मौके पर उ'नें आखेआ जे विज्ञान ते तकनीक कन्नै औने आह्ले समें च भारत दुनिया दे सभनें शा अग्गें खड़ोते दे मुल्खें च शामल होई जाग। डाक्टर जितेंद्र सिंह होरें इस मौके पर आखेआ जे च'ऊं दिनें तगर चलने आह्ले इस उत्सव दा विशे सार ऐ आजादी का अमृत महोत्सव। इस मौके पर उ'नें इस गल्ला पर जोर भरेआ जे अज्ज जिसलै भारत अपनी आजादी दे शताब्दी समारोह मना करदा ऐ, तां औने आह्ले 25 ब'रें लेई साइंसी तरक्की आस्तै असेंगी इक पक्की रूपरेखा बी त्यार करी लैनी लोड़चदी ऐ। ते हून इक अपील, भारत दी आजादी दा 75मां ब'रा शुरू होने दे सिलसिले च आकाशवाणी जम्मू दा खेतरी समाचार एकांश जम्मू यूनिवर्सिटी दे डिपार्टमेंट ऑफ स्टूडेंट्स वेलफेयर दे सैह्योग कन्नै पेश करा करदा ऐ विशेष प्रश्नोत्तरी आजादी का अमृत महोत्सव क्विज इंडिया एट 75। एह्दे तैह्त हर सोमवारें बडलै 9:20 आह्ले डोगरी बुलेटिन च इक सोआल पुच्छेआ जंदा ऐ, जेह्दा जवाब श्रोता साढ़े ईमेल एड्रेस india75quiz@gmail.com उप्पर भेजी सकदे न। स्हेई जवाब भेजने आह्ले श्रोताएं चा त्र'ऊं दी पर्ची राहें ताल करियै जेतू घोशत कीता जंदा ऐ ते उंदे नांऽ दा ऐलान अगले रोज मंगलवारें बडलै आह्ले डोगरी बुलेटिन च कीता जाग। श्रोताएं अग्गें अपील ऐ जे ओह् जवाब दे कन्नो-कन्नी अपना पूरा पता बी लिखन, तां जे जेतुएं गी सर्टिफिकेट डाक राहें उंदे घरै तगर पजाई दित्ते जाई सकन। श्रोताएं अग्गें इब्बी अपील ऐ जे सर्टिफिकेट थ्होने परैंत ओह्दे कन्नै अपनी इक सैल्फी खिच्चियै असेंगी ईमेल दे राहें जरूर भेजन, तां जे अस उसी अपने सोशल मीडिया अकाउंट उप्पर अपलोड करी सकचै। हून खबरें दे बाकी हिस्से कन्नै विजय बजाज। केंद्र सरकार नै सब्भनें राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी हिदायतां जारी कीतियां न जे ओह् कोविड-19 दे मामलें च बाद्दे गी दिखदे होई हालात उप्पर नेड़मी तक्क रक्खन ते कन्नै गै जिला सतह पर एह्दी रोकथाम दे चेचे उपाऽ बी करन। सब्भनें राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी लिखी गेदी इक चिट्ठी च केंद्री सेह्त सचिव राजेश भूषण होरें आखेआ ऐ जे कुसै बी जिले च कोविड दे मामलें च बाद्दे गी दिखदे होई उत्थें कंटेनमेंट जोन बनाए जान। कोविड-19 दी रोकथाम लेई मुल्ख भरै च इसलै चलाई जा करदी टीके लाने दी मुहिम तैह्त अजें तोड़ी 1 अरब 31 करोड़ 99 लक्ख दोआई दियां खुराकां लोकें गी दित्तियां जाई चुकी दियां न। केंद्री सेह्त मंत्रालय नै दस्सेआ ऐ जे पिछले 24 घैंटें च गै 76,36,000 लोकें गी दवाई दी खुराक दित्ती गेई ऐ। मंत्रालय दा अग्गें दस्सना ऐ जे पिछले 24 घैंटें च 9265 कोविड दे मरीज नरोए होए न ते देसै च बल होने दी दर 98.36 प्रतिशत होई गेई ऐ। तोआईं केंद्र सरकार दा आखना ऐ जे अजें तोड़ी कोविड दवाई दियां 140 करोड़ खुराकां राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी दित्तियां जाई चुकी दियां न। सेह्त मंत्रालय नै आखेआ जे अजें बी राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें कश 18 करोड़ 28 लक्ख खुराकां उपलब्ध न। केंद्र आसेआ एह् खुराकां राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी मुफ्त दित्तियां जा'रदियां न। भारत ओकड़े गिने-चुने दे मुल्खें दी श्रेणी च शामल ऐ जिनें कोविड-19 महामारी दे बावजूद उप्परोतली चौथी तिमाही च आर्थिक प्रगति हासल कीती ऐ। नवंबर म्हीने लेई आर्थिक समीक्षा दिंदे होई खजाना मंत्रालय नै आखेआ जे इस माली ब'रे दी दूई तिमाही च बी असल जीडीपी 8.4 प्रतिशत स्हाबै अगड़ी बधी ऐ। इस मौके पर मंत्रालय नै दस्सेआ जे सेवा उत्पाद ते राई-बाई जनेह् खेतरें च सुधार कन्नै अर्थबवस्था च बेहतरी दर्ज कीती गेई ऐ। उआं इस रिपोर्ट च इब्बी आखेआ गेआ ऐ जे कोविड-19 दे नमें वेरिएंट ओमिक्रॉन दे सामने औने कन्नै अर्थबवस्था गी होर रफ्तार देने दे मामले च विघ्न पेई सकदा ऐ। फौज आसेआ अज्ज उधमपुर जिला प्रशासन कन्नै रलियै त्र'ऊं पंचैतें च स्वच्छता अभियान चलाया गेआ। एह्दे च फौज ते सिविल प्रशासन दे अलावा मुकामी लोकें बी हिस्सा लेआ। इस मौके पर साढ़े जिला संवाददाता कन्नै गल्ल करदे होई जे एस कोहली होरें आखेआ। ने कहा, "चलो, एक स्वच्छ अभियान जॉइंटली करेंगे।" तो मेरे भी कंजर्वेंसी स्टाफ, हमने रिक्वेस्ट किया था सरपंच साहब को, बीडीओ साहब को, मेम साहब को कि अपने भी टीम्स और सेवादार शामिल करिए। आज मेरे हिसाब से काफी सक्सेसफुल रहा है। स्वच्छता अभियान बारै जानकारी दिंदे होई उधमपुर दिएं जिला विकास कमिशनर होरें दस्सेआ। चार पांच छह मार्केट्स जो हैं, इन पे हम लोग काम कर रहे हैं और उन लोगों ने भी अपना पूरा ड्रेनेज चैनल क्लीन कर दिया, खुद ही से दुकानदारों ने किया। जब तक लोग नहीं हमारे साथ शामिल होंगे, हम नहीं कर पाएंगे। तो ये एक स्वच्छ भारत अभियान का नाम अगर हम सच्ची में समझ जाएं तो ये वही था। शुक्रिया कम नहीं हो सकता मेरा इंडियन आर्मी को। राई-बाई दे त्र'ऊं कनूनें गी परताई लैने ते होरनें मसलें दे नबेड़े मगरा करसानें दिल्ली दे गाजीपुर बार्डर थमां अपने धरने प्रदर्शन आह्ली थाह्रै थमां वापसी शुरू करी दित्ती ऐ। करसान इस थाह्र पिछले इक ब'रे थमां धरने पर बैठे दे हे। संसद दे इसलै चला करदे स्याले आह्ले इजलास दे पैह्ले दिन गै संसद ने इनें त्रौनें कृषि कनूनें गी खत्म करी दित्ता हा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें पिछले म्हीने दी 19 तरीक गी देश दे नांऽ अपने संबोधन च एह् कनून वापस लैने ते संसद च इनेंगी खत्म करने दा भरोसा दित्ता हा। एह्दे अलावा उनें करसानें दे मसलें दे नबेड़े आस्तै इक कमेटी दे गठन दा बी ऐलान कीता हा। ते खीर च मुक्ख खबरां इक बारी परतियै। राष्ट्रपति रामनाथ कोविंद होरें देहरादून दी भारती मिलिट्री अकैडमी दी पासिंग आउट परेड दा निरीक्षण करदे होई आखेआ जे इत्थूं दा सिखलाई हासल chief of defence staff general Vipin Rawat हुंदे जनेह् बहादर सैनिकें दी बदौलत गै भारती झंडा सदा गै उच्चा लहरांदा रौह्ग। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे जनरल विपिन रावत हुंदे बन्ने दे कन्नो-कन्नी भारती फौज गी बी आत्मनिर्भर बनाने उप्पर कम्म करा'रदे हे। केंद्र नै सब्भनें राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी हिदायतां जारी कीतियां न जे ओह् कोविड-19 दे मामलें च बाद्दे गी दिखदे होई हालात उप्पर नेड़मी तक्क रक्खन। देश च कोविड दी रोकथाम लेई चलाए जा करदे टीकाकरण अभियान तैह्त अजें तोड़ी 1 अरब 31 करोड़ 99 लक्ख लोकें गी दवा दित्ती गेई ऐ। राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी अजें तक्कर कोविड दवा दियां 140 करोड़ खुराकां दित्तियां जाई चुकी दियां न। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त हुंदा ऐ।